अरे कहाँ जा रहे हो भाईजान? राम राम। आदा पादा, आदा पादा। का आदमी हस यार, काली मैं तोला बिक्कट फोन लगांव, एक एक घंटा ले तोर मोबाइल ह बिजी छे, बिजी छे, अइसे कहय। काखर मेर बात करत रहेस तैं? हाँ, वो बाई के फोन आ रहिसे, कते करा हस, कहाँ हस, अइसे कहिके। ए दे हवंव मंदिर करा, अइसे केहेंव। जल चढ़ावत हंव, अइसे केहेस? हव, जल चढ़ावत हंव, अइसे केहेंव, ओतकेच बात आय, अउ काय? वाह, बाई करा कोनो दू-दू तीन-तीन घंटा ले बात करही जी? 2-3 मिनट बात करे के बाद आदमी मन ह रख रहा हूँ, रख रहा हूँ, अइसे कहिथे तेन ह। मोर बाई नो हे ना यार, दूसर के बाई ए तेन। तभे त कहत हंव, अतेक बिजी कइसे हो गे हे कहिके। अच्छा, ये बता, तैं कभू दिल्ली गए हस जी? नहीं। अरे, तैं दिल्ली नइ देखे हस? हाँ, कभू बाप पुरखा नइ गे हन ददा। मरो घर में घुसरे घुसरे। अब तुम दिल्ली ही नहीं देखे हो तो मैं कुतुब मीनार तुमसे क्या पूछूं? आगरा का ताजमहल देखे हो जी? उही कहाँ है? अरे मरो तुम, मरो, घर में रहकर ना कुएं का मेढक हो गए हो तुम। कुछ भी मालूम नहीं है तुमको। भिलाई का मैत्री बाग देखे हो? आत हंव मैं हा। अरे रुक रुक, तोला मैं कहीं पूछना हो तो एक नंबर दू नंबर चालू हो जाथे। रुक, एती आ। अभी तक तोला चैन नहीं है जी? हवय जी, अटक गे फेर साले ह खुलत नहीं है। अरे यार, अच्छा ये बता, ये दिही करा ये पास में एक ठन वो ये हवय, तेन ला जानथस? कते करा? अरे नाला के वो पार ए दे इही करा। कते करा, कते करा? मरो मरो, तोला तो कुछु पताच नहीं, त का पूछूं तोर करा मैं, हट। अउ तैं ये बता, तुंहर घर जब तैं नहीं रहस त तोर गैर हाजिरी म सुन्ना घर में सरपंच आथे, तेला तैं जानथस? का? घर में भी रहा करो, अइसे कहिथंव।